के कहूँ इस दिन का, सारे प्याज गल गए। बातें तै फुर्सत कोनी अगले नै। माँ, ए माँ, इन प्याजां नै तो छोड़ दे। मेरी बात सुण, तू राहुल नै के कह दिया आज राहुल तै? नू तो वा श्यालू रोवै थी। क्या कहा कर तूने? और कुछ रह जाए? और कुछ के माँ, इसे नू थोड़ी ना कहा करे। तन्नै अपणे जाम्या होड़ा पर तो भरोसा होगा। भरोसा मन्नै थारे पे चारों किसे पे कोनी। किसी बात करे है माँ? हमें घुमा फिरा के और इस घर का भट्ठा गोल करण हो रही सै। है क्यों बेशरम हो? के भरोसा कोनी माँ? भरोसा? अरे थारे पे। खड़ी हो। खड़ी। अरे मारे नी नास पे, तो नास बैठ जाएगी। छाज तो बोलै, छालणी भी के बोलै? मन्नै कर के दिया माँ? करण में कसर भी रहेगी। तो किमे बात भी हुई होगी। मैं बताऊं जी, बेरा लगा तेरे। मेरी आंख्या का तै चली जा तू, चली जा। तो माँ, तू इतना छो में क्यों आ रही है? नू तो बता दे भाई, म्हारे तै गलती के हुई है? तन्नै बेरा कोनी। तो माँ, मन्नै करया के है? करण का तो बेरा पड़ जाएगा, सान आ जाने दे छोरे नै। तो अरे बात भी तो होगी माँ। बता रखी बात, चली जा बोल बाली। जिन पाए आई ना, छुट्टी जा। आगा पाछे तो किमे सै कोनी बेहूदी आगे। एक माँ रांड सै, ये चलत्र सिखाए हैं। जी आप सै, इसी उसकी बेटी, मेरा घर और बेड़ के धर दिया। बड़ा ही कोनी, न्यून तो चढ़ाऊं, न्यून उतर जैसे, न्यून उतर। आग लागण दे, मन्नै के छाती पर धर के ले जाणा है, हैं? के हो गया माँ? अरे अपणे भाइयां नै रोऊं सूं। के हो गया? ओ था के चून की मुट्ठी कोनी, यो घास पड़्या सै, यो पटा डटै कोनी नी। तो बेरजा लगा ले इसके। इसका गूंद लगा ल्यूं, ल्याके धड़ी एक। डॉक्टर पाक जा सै। माँ, राहुल था घर में, उसनै कह दे, तेरी बहू रही, उसनै कह दे, हैं? ये कोई बात हुई? वा सालू थी, उसनै बुला लिया और चढ़वा दे, और तू क्या एकली काल होया करे? हो गया तेरा? इब मेरी सुण, न्यू ना सोचै अक मन्नै थम भूंडे लागो सो। अपणे घर की इज्जत सबनै प्यारी लागै सै। अर तेरे घर की ना चारों कूण हाली बेटा, जै तेरे पे सामी जाणे तो साम ले, थोड़ा कहे नै अर घणा समझे। इज्जत की होगी डली डली, मेरे बस की बात कोनी। डली डली होगी इज्जत की? के हो गया माँ इसा? क्यों गोल गोल घुमाओ बात नै? बेटा, मेरे पे कही कोनी जांदी, तू अपणी आंख्यां देख लेगा ना, जिब तेरे सारी बात जच जाएगी। तू माँ मन्नै तै कह सकै है। अरे तू मेरा जाम्योड़ा है ना, जिब्बे कोनी कह सकदी, दूसरा हुंदा ना तो मुंह तोड़ दूं। अर तू जाके देख ले अपणी आंख्यां तै, के गुल खिला राखे भीतर। माँ, इसी के बात होगी जो गुल खिला राखे? तू चल्या जा अर भीतर जाके देख ले, के बिघन हो रहे सै, अपणी आंख्यां देख जा। ठीक सै माँ। गया बेटा था। रोशनी, तन्नै कह तो दी छो छो में, जे छोरा उनका किमे कुकरम देख लेगा, तो किमे न किमे कर बैठेगा। अपणा हाथे घर उजाड़ दिया। देख, न्यू कहा करे, थोड़ी बार का छो अर घर का नाश कर दिया करे, अर वा किमे करगी तो भी मेरा घर उजड़ेगा, अर छोरा किमे कर गया तो भी। चक्कू खरबूजा पड़ेगा तो मुश्किल, खरबूजा चक्कू पड़ेगा तो मुश्किल। फिर भी सारा के लागै सै, डोर हाथ तै छूट गई। सालू, सालू, सालू। जीजा। क्यां तै रोण लगी, के बात है? आगे के आप? हाँ, क्यों रो तुम? हैं? के बताऊं जीजा। क्या हो गया? म्हारे खून नै इसी हरकत करी सै, आज आप तै आँख मिला के बात करण जोगे भी ना रहे हम तो। क्या हो गया? के होता? तू एक तो रो ना, चुप हो जा। के बात सै, मन्नै साफ साफ बता। वा मेरी बेबे अपणे घर में के के कर्म कांड करण लाग रही सै। आज मैं ब्यूटी पार्लर जाऊं थी और कुछ सामान भूल गई थी। उसने लेण वापिस आई तो देख्या अक जीजी अपणे हाथ तै उसने रोटी खुआण लाग रही थी। अर फेर उन्ने सोची मैं गई, पर मैं ब्यूटी पार्लर में गई कोनी थी। आज जब मैंने दोबारा देख्या तो वो आपके बेडरूम में एक बेड पे सोए हुए थे। शालू, देख, एक बात बताऊं, ये अपणे घर की बात सै, किसे और आगे जिक्र ना करिए, ना तेरी बेबे ने बताइए कि अपणी इन बातां बेरा लाग रहा है, ठीक सै? ठीक सै। हाँ। कित जाओ जीजा? आऊँ। सुनो तो। आऊँ हूँ। बेबे ने तो अपणा बसा बसाया घर उजाड़ लिया। जे या बात माँ अर भाई ने बेरा पाटी तो के बीतेगी उन पे, लोग के कहेंगे उन ती? अक बाप तो था कोनी, अर या परवरिश करी है। के करूँ मैं? सही कही है बड़े बुड्ढा ने, अक लुगाई की अकल गुद्दी पीछे हो सै, किसे टेम भी फिर सै। चलो, रायता तो बहुत स्वाद बनाया तेरा। आज तो एकली एकली रोटी खाओ है। अरे एकली एकली के, बेरा है, शालू ने बोली खा ले ना बेबे रोटी, गरम गरम सिकै थी। मन्ने सोचा माँ तू जा रहा है बाहर ना खा ले। आज तो प्यार तो कोनी हो रहा। कोई ना, गलती हो गई ना, खा ले। किसक लगे रायता? रायता तो ठीक है। चलो ना। फिर मन्ने क्यों खुआ दी भाभी? ये तोड़े की के गैस ना है, ये छो उठ गया इसका। हाँ, मैं चलता ही कोनी। नहीं, नहीं, मैं चलता हूँ। अच्छा ही। चलता ही कोनी, गैस का के हो गया ये? भाभी, तू ही बनाया रोटी राटी, ठीक है? उसका हाथ की कोनी मन्ने स्वाद लगती। चल, आगे तो मैं बना दूँ, खा ले। ओहो, देख थाने से दिखा चिमटा, सीधा आँखां भगाओगा। नहीं, नहीं, बात समझा ले तूने, मैं तो किते टेक दूँ उसके। अच्छा, थारी तो दोनों की ये लड़ाई चाली जा है। के बेरा के कुत्ता बिल्ली आई, थारी ना मिटे कोढाणी भी। इसने भेज दे ना भाभी, अपना करना है। अच्छा, क्यों? तेरे आगे का खाऊं तू? मैं उसका देख ले भाभी। कोई ना, कोई ना। मना कोई ना। अच्छा, अच्छा, कोई ना, खा ले, मैं समझा दूंगी इसे। मैं तो फालतू ना बोल्या कर। काम कर अपना। ना बोले बेबे, खा लेण दे, खा ले, खा ले। सारा दिन का तो बाहर सब खाई, खा ले। कोई ना, खा ले, मैं कहने लग रही, खा। भाभी, मोटी मोटी रोटी है। मोटी सै रोटी। फिर तेरे खातर थोड़ी बनाई थी, तन्ने कौन नोंदा दे के गया था? आके तो रह गया उरे। वो तो जीजे खातर बनाई थी, वो टेम ते पहले लिकड़ गए। तन्ने मर मंडे। ठीक है भाभी, मैंने खा ली, मैं जाऊँ हूँ। आए बैठी नीचे, तू तो उतरन दिया कर, तू भी छोरी जमाई चाले कर, मैं भी ना खाऊंगी ले। गया मैं भूखा उठ के ना, दो बुरकी खाई ना छोरा ने। तू तो क्यों खा थी जीजी रोटी? मन्ने बेरा सै तन्ने तो भूख क्यों कोनी लागदी। पेपर कैंसिल हो गया, करड़ा काम हो गया तो। भाई तै बताऊं, वो नू जी ना आया रह है, माँ तै बताऊं, वा भी नू है, मेरे सर में चढ़ी रह है। रह गई भाभी, भाभी तै ही बतानी पड़ेगी, वा ही समझे मन्ने। ठीक सै, बतानी पड़ेगी भाभी तै। भाभी। हाँ। झाड़ू नहीं छोड़। क्या बात होगी? भीतर चल। क्या था? अरे, की बात करनी है। क्या बात होगी बे? चाल तो सही। अच्छा, चाल तो। या बुआरी काढ लेंदी मैं। झाड़ू पासे काढ ली। चल। और माँ फिर करेगी क्या क्या? देख, मैं तो आड़े ल्याके कती नौकरानी बना दी। कदे उनकी रोटी पो, कदे भांडे मांजो, अर आप देवर भाभी कर दे हांडे हांस की। कती शर्म तार के धर राखी सै। के बात होगी, सब गुस्सा में क्या तो हो रहा है? भाभी। हाँ। जो 2 साल तै मेहनत करण लाग रहा था ना, सारी पाणी में गई। सारी पाणी में गई? इतना हार्ड पेपर आ रहा था। हैं? कि मैं समझ में ना आया, के करूं। तो फिर यार, रोण की के बात सै? एक बात बता, वो न्यू कहा करें हैं कि सारा टाइम है ना एक जैसा कोनी होवे, और यूं कर लिए, अगली बार थोड़ी सी और अच्छे तै कर लिए तैयारी, हैं? अगली बार के कर लिए भाभी? मैं न्यू सोचूं था किते लाग जाऊं तो भाई का सहारा बन जाऊं। तो के बात होगी, इब ना तो अगली बार में फिर लाग जाएगा। अगली बार के कर लियो भाभी? मैं न्यू सोचूं था पढ़ लिख के भाई का सहारा बनूं। बस रो ना तू। और के करूं भाभी मैं? कोई ना, इब है ना, एक काम करिए, ट्यूशन लगवा देंगे किते, ठीक है? देख लिए किते अपना वो पा जाएगा, ये कड़ै पढ़ाया करे, मन्नै तो वो आंदा भी कोनी। मेरी तो किस्मत ही खराब भाभी, उरली कानी मार भाई है। अरे इब जो भी किमे कहूँ मैं, आप तै कहना पड़े सारी चीज। बता मैं के करूँ इब, न्यू बताओ। तो एक काम कर, तू चिंता ना करे। अरे इब है ना, ये ट्यूशन लाग्या करे को के करया करे है, वो क्लास लिया करे, दोबारा ले लिए। मन्नै 2 साल होगे कोचिंग लेंदे, जब भी किमे कोनी होता, इब के करूँगा? आच्छी बात करे तू, बालकां की ढाल, एक तो रोया ना कर तू बात बात पे, बड्डा ही हो रहा है इब। तो मैं के करूँ भाई? भाई अर माँ तो कती कोन जीण दे मन्नै। न्यू बता मन्नै भाभी, सब किमे तेरे तै बताणा पड़ै है। मैं तो माँ भी तन्नै मानूं, भाभी भी, मेरी बेबे, सब किमे तू है भाभी। कोई ना, कोई ना, रो ना। तू है मेरा एक सहारा बन के खड़ी है बस। कोई ना, मैं तो हूँ ना, और मैं उन्हें अपने आप समझा दूंगी, ठीक है? अगली बार फिर हो जाएगा किते न किते। अरे भाभी, मैं न्यू सोचूं था, मखा किते लाग जाऊंगा ना, तो एक बात और बताऊं आप तै। हाँ। मैं सैलू नै बहुत पसंद करूँ हूँ। अच्छा, सैलू नै पसंद करे है, फिर इसमें रोण की के बात है? तो अच्छी बात है। अच्छा, अब मेरी छोटी दुरानी बन के अपने ही घर में रह लेगी, हैं? मेरी तो सारी मेहनत खराब हो गई। कोई बात ना, मैं सैलू नै मैं समझा दूँ, मेरे घर आळां तै बात कर लूंगी। तू लाग चाहे ना लाग, हैं? सैलू तै प्यार करे है ना, तो सैलू तेरे लेके आऊंगी, ठीक सै? इब रोणा बंद कर, अच्छा, सो जा, थक रहा होगा। ये किस तरह मानेंगे इब? मैं खड़ी हूँ ना, मैं अपना आप मना लूंगी, वो काम मेरा है, हैं? स्याणा है, चल, सो जा, उतरा नहीं। स्याणा है, रोया नहीं करते, हैं? सो जा। भाभी। हाँ। माँ नै मैं कदे कोन समझ्या, लेकिन मैं तो तन्नै ही माँ मानूं हूँ। कोई बात नहीं। जो तू मन्नै समझे है। कोई बात नहीं, ठीक है, इब तू रोणा बंद कर। और मन्नै भी तो के दिखै है, एक तेरे गैल हंस ल्यूं हूँ, बोल ल्यूं हूँ, चाहे वो न्यू कह्या करे छोटा भाई लगा ले, चाहे वो औलाद तो होई कोनी, तो मेरी तो तू ही औलाद है, तू ही बेटा, तू ही भाई। सो जा, सो जा, स्याणा है। बेरा ना सारा घर के आगे के हो रहा है। उठूंगी तो यो उठेगा, मैं सो जाऊं। के है? के हो गया? के है यो? के है यो? हैं? सोवै है के था? के सोवै है? सोवै है? के बात होगी तो? सोवै है? ओ, खड़े रे। खड़े हो। राहुल, उठ एक बार। उठ एक बार। जा। जा। तेरे कमरे में सो जाएगा, जा। क्या भाई? तेरे कमरे में जा। कुछ ना, तू जा। चल। जा, सो जा उड़ै। हे बाबा, इब तो तू ए रुखाळा है। राख दे बाबा सुख शांति, ना तो कोई सा न कोई सा मरेगा। के तो बहू मरेगी, ना छोरा मरेगा बाबा। मेरे घर के टुकड़े टुकड़े होण तै बचा ले। हे भगवान, इब तेरी या चौखट छोड़ के मैं कड़ै जाऊं? मैं तो जिंदगी भर तन्नै मानदी आई बाबा। ए बाबा, मेरे नाम का कड़ा लुक गया। आज मैं झोली करके मेरे घर की खुशी मांगू बाबा, थोड़ी सी खुशी घाल दे, जे सुणदा गिणदा हो तो बाबा, मेरा घर बस्या बसाया रह जाएगा। के बात हुई है? मैं पूछी। तो बात के है? बात पूछी थी मैं। बात ही कुछ नहीं। अरे मर गई। ए बाबा, बाबा। क्या कर रही हो? हरामजादी ने, शर्म तार ये तो बेशरम हो रही थी, तू भी अपने क्यों हाथ गंदे करे सै इनके? हमने तो शर्म तार रखी है। ना मर गओ। और देख ना। कूड़ा भाई कूड़ा तो नहीं आया करे। आए, तू भी आज यूं बोले। ये सारे तेरे करे तेरे सैं। रहन दे, जीजा रहन दे। तू जो कर इसका चट्टन लाग रही है ना, मन्ने ऐसा लगा तन्ने सिखाए हो। अच्छा। तन्ने मेरे घरों झाड़ दिया। छोरी, हम मर गया। शर्म कर ले थोड़ी बहुत। पहले तेरा नाक जा रतिया नौबत को नहीं आवा। खा गई सारे घर में तू। चल तू। अपने घर नहीं पिटा तू। चलो, चलो। मर गई थी बहू, के बेरा कितने की बार। चल जीजा। रुक जा, एक बार सालू तै। पागल ना एक बार रुक जा तू। बहुत मारती मर जाएगी वा, तन्ने क्या हो जाएगी? मर जाएगी मन्ना, तू एक बार छोड़ दे। चल, चल। मेरी माँ धोरै फोन करूंगी। बावला नहीं होया करे। एक तो तन्ने इतनी पी राखी सै। बैठ जा। उनने तो जो करया वो करया, तू गलती क्यों करे सै फिर? उजाड़ दिया है सारा घर सालू। कोई बात कोनी जीजा, और नशे में ये सारी बात ना हल होया करे। सो जाओ, आराम कर लो। भाई, मैं कौन सोच कमीण घर में डूब। तुड़वा नहीं हो गया हड्ड, एक और कसर रही है। हे बेवती, तन्ने तेरे हाथे नहीं अपने पैर काट लिए, और कसर रही है तो और कर ले किमे। रो ले अपने कर्मां ने। खड़ी हो, मेरे कानी के देखे सै? बाहर जाके देख। खड़ी हो, खड़ी हो, चाल। बाकी है। अरे तू चल बिगी। देख, और कसर नहीं है के? मन्ने मार दे सारे जने, कित्ते मुंह दिखाण जोगी कोनी मैं तो। माँ, मेरा भरोसा कर माँ, मैंने ऐसा कुछ भी कोनी करया। अरे किस किस का भरोसा करूं? थमने तोड़ के चूरमा बना दिया भरोसे का तो। माँ, मेरे तो एक तीनों समझ में नहीं आई, मैंने गलती के करी है? गलती मेरी सै, थम सारे सिर पर धर रखे सो। सारा घर का भट्ठा गोल कर दिया। गा की म्हैस तळै, म्हैस की गा तळै। सुनो के, उठ लो, ले चा पी लो, पानी पी लो। के बात होगी? ल्यो। बस, बस। जीजा। हाँ। मैं ले आऊँ आप खातर चा पानी। बस ले आ, रख, पी रखे हम पानी। चा तो पी लेंदे। कोनी पींदा मैं। तू बना बना के प्या दे ना शिकंजी, ठीक है? तन्ने मेरा घर उजाड़ दिया। ल्याई तो तन्ने मैं न्यू थी अक माँ चाल रे, इन्हें किमे कोर्स करवा दूंगी, पैरां पर खड़ी हो जाएगी। अच्छा, तू उल्टी मेरे पे क्यों पड़े सै? घर मन्ने ना उजाड़या, घर तो तन्ने खुद उजाड़या है अपना। अरे इबे तो उजाड़े ने लाग रही सै। एकदम चुप, दोनों की दोनों चुप। ना माँ, क्यों चुप हो जाऊं? आज मेरा पानी का गिलास बगा दिया, न्यू कह है, बोले, ले जीजा, मैं ले दूं चा बना के ना। अपने लक्षण देख तू, काम इसे करे है, के पानी पियो तेरे हाथ का? ए छोरी, म्हारे घर की इज्जत उड़ाण में क्यों तुल रही सै तू? तेरे गुदड़े ठा के जा कोनी अपना घर में। मैं के कहूँ सूं? गुदड़े तो इसके उठण ने हो रहे सैं। वो हम आप सुलट लेंगे। जब तक तू आई ना इस घर में, ढूंढ अधर ठा रख्या सै। एक मिनट माँ, मेरे क्यों गुदड़े उठेंगे? गुदड़े तेरे उठेंगे। इस घर में ब्याही आ रही हूँ मैं, भाज के कोनी बड़ रही। तन्ने लेके के आई, तू तो मेरे सर पर नाचण लागी। एक मिनट मेरी सुन ल्योगी, ए मेरी माँ हो, मेरी भी सुन ल्यो। तू ब्याही आ रही है, तन्ने उस मर्यादा का रख्या किमे पालन? माँ, मैं थारे तै वो ए पूछण लाग रही हूँ, मन्ने कर के दिया, कौन से खड़े खोद राखे हैं? ओहो, ये खड़्यां में भी कसर रह गई के तेरे में? और क्या करणा चाहवै सै तू? कटवा दे म्हारी कती नाक। छोटी है, छोटी ए रह, या एक हाथ की जबान ना काढै छोरी। या मैं कहणा चाहूँ सूं, बड्डी सै, जो तेरी शर्म सै ना, वा ना खुलवावै मेरे मुंह तै। कमाल हो गया भाई, सारे जणे सर के ऊपर न्यू तांडव करै, जणू मन्ने के बेरा किसे छोरी बजा दी हो। ए, छोरी नहीं बजाई तो छोरा बजाण हो रही तू। किसके बजाण हो रही हूँ माँ? थारे कौन सा गलतफहमी बढ़ रही है? तन्ने के कहूँ बे? ब्याही आई नै, उस ब्याही आई का पालन करया के तन्ने, कोई मर्यादा राखी के? माँ, मर्यादा, एक बात बता, घर तै बाहर मैं नहीं जांदी, घर तै गेर के मैं नहीं आंदी, तो मतलब कर के राख्या मन्ने? तन्ने बाहर जाण की जरूरत क्यों सै? भाई ठीक कहो थम, मेरा समझ में आ गई। मैं के ब्याही आ रही सूं, ब्याही तो थम आ रही सो दोनों। और मैं तो न्यू लगा रखी इस घर में, अगर आया कुत्ता और टूक बगा दिया, खा के चला गया। ये दो जोड़े हाथ, थमे समझो थारे चक्कर ने। हे क्यों बेहूदी हो? ये सीखे थारे बाप के, उस मारंडी ने ये सिखाए थारे तई। मरो कटो, मैं कोन्या थारे बीच में। पड़ गई होगी सीढ़ पे, इब तो पड़ गई होगी तेरे। ये, हैं? के है? हैं? भाई, भाई। जीजा। भाई, भाई। बस आज तो घणा ए हो गया, इब तो मेरी माँ ने बतानी पड़ेगी। के हो गया इनका? मैं बताऊंगी क्या हो गया। करेंगे ये नास। तू फालतू ना बोल। हाँ, फालतू भी मैं बोलूँ सूं इब। ये मिल जाएगी तेरा काजम ठंडक। कर दिया होगा। भाई, खड़े हो। भाई, क्या हो गया भाई? भाई बोल। हाँ भाई, भाई लाग रहा सही, पहले तो मार दिया। तू फालतू ना बोल बीच में। हाँ, फालतू मैं बोलूँ सूं। भाई। हट ले परे निस्ते। जा, तेरी भाभी ने संभाल ले, ना तो मैं आपे संभाल लूंगी। जीजा, के हो गया इनके? जीजा, जीजा, लागे सै इन्ने आज घणी पी ली। कोई नहीं, थोड़ा नशा उतरेगा, आप होश में आ जाएंगे। अच्छी खराब माटी करी लुगाई ने। खल तो ठीक उठ रहा है, टिंडे भी बड़न लग गए हैं। एक आधा स्प्रे मरवाना पड़ा, इसमें मच्छर सा हो रहा है। सुथरी हो रही है तो बाड़ी है, बारिश होए पाछे भगवान की दया तो देखो, एक सुथरे ढाल दे दे तो। ये सर चढ़ रहे हैं किसी के, ये तार देंगे। किसका बाज गया रे फोन भी? नीता का। हेलो। हेलो भाई। बेबे, ये क्या हो गया? क्या रोवा है ये? भाई, तेरे जीजा ने 2 महीने हो गए लगातार मारा है। मारा है? नरी दारू पीण लग गया। आए छोरी, 2 महीने की बात हो ली है अर तू आज फूट की रोई है। पहली कोनी बता सके थी तू म्हारे ती? हम मर रहे थे के? भाई, मेरी बात सुन, मन्ने तो न्यू ए लाग गया, ले मान जाएगा, मान जाएगा, किमे कम होगा। अरे स्यालू आ री तेरे धोरे, इसने कोनी हो करया रोके ये। भाई, बेरा कोनी, आजकल स्यालू के हाथ की तो पाणी, रोटी, सब कुछ उसका हाथ का खाण लग गया। मेरा हाथ का तो किम्मे कोनी भांदा उसने। हैं? हाँ, राज है ना, मेरी घेटी बोच दी भाई, वो तो शुक्र है मैं बच गई, राहुल ने छुटवा दी। अच्छा है, चल मैं देखूं बेबे, एक बार घर ने जाऊं, मैं खेत में आ रहा था बाड़ी देखने, और माँ तै बात करूंगा, और टिंगरी ने मैं बताऊंगा, उड़ै आऊं मैं भी। भाई, तू एक काम करे। के? मन्ने इसा लागे है, वो उठ दिए है ना, मन्ने जी तै मारेगा, तू पुलिस ने लेके आ जा। मैं इब्बे आया, ठीक सै? ठीक है भाई। हाँ, इब जाऊं हूँ तो काट फोन, रो ना, चुप हो जा। ठीक। मैं दिखाऊंगा ना दिन में तारे। बेच कोनी राखी, ब्याह राखी है, सुन्नी कोनी फिरदी छोरी। चाल संदीप। वो टिंगर गया था तड़के खेत में, इब ताईं कोनी बावड़्या सै, कड़ै रह गया बेरा ना, वो ताईं बावड़ैगा। माँ। हाँ बेटा। किसी बड़बड़ावै है? तेरी ए बाट देखूं थी, रोटी भी को खा के जा रहा ना। खा रखी है रोटी, खाण देंगे वह। के हो गया? वो मनीता का फोन आया है। के कहती? उसका मार रखे उस बंदड़ा ने। वनीता का मार रखे सै? और? अरे वा स्यालू उन्ने कानी बोल रहा है, बेबे कानी तो बोलती भी कोनी, देख। स्यालू, स्यालू ने तो आड़े भी छाती के पां लगा रखे थे, और उड़े छोरी के लगा दिए होंगे। कदे की बैरन थी वनीता की तो वा, और मन्ने ए गलती कर दी, वा निरभाग उड़े भेज के ने, मन्ने भेजनी नहीं चाहिए थी। तेरा के बिघन कर दिया होगा, के पुआड़ा रच दिया होगा उड़े भी उसने। मुंह ठड़ी तो सै वा, सत्यानाशण है। मैं भी उसने ना कोसै, ठीक सै? और किसने कोसूं? वा जाए पाछे तो सत्यानाश होया सै निर्भाग नै। छोरी के मार मार के हाड तोड़ दिए। के बेरा के बीत री होगी मेरी बेटी पे, और क्यूकर के रोंदी होगी, क्यूकर होगी, किस हाल में। माँ, मन्ने पुलिस धोरै फोन कर राख्या, ठीक सै, अर पुलिस आण लाग री है। बेटा, ये पुलिस थाने भी लूट लूट के खाण के सै, ये भी रुपया आळ्यां के सै। माँ, नू कोनी, किमे समाधान तो काढेगी। चल भाई। हैं? और बेबे का फोन आया था, नू कहती भाई तकाजा करके आइयो, कदे उठदा फेर मारै मेरै। गल और चाल बेटा, तावळा चाल। चलो ले खड़ी। अरे। हाँ माँ। अच्छी बात कोनी है, बैठ के सुलझाया करै। वो तो ले जाएगी। आओ जी। आओ जी। माँ। माँ की बच्ची, तू आड़ै ये खड्डे खोदण आई थी के निर्भाग? तू के काम खातर भेजी थी? ऐसे तो बोल। हैं? मन्ने क्या करा सै माँ? तन्नै उड़ै भी जीण दिए ना सुख तै, और आड़ै तन्नै छोरी का सत्यानाश करवा दिया। हाँ भाई, कौन हो जिसकी कंप्लेंट कर रखी है? माँ। क्या हाल बना रख्या मार मार के कसाई नै। बस बेबे, रो ना। ये दूध का दूध और पानी का पानी करवा दूंगा। रो ना। और किसने करया यो हाल इसका? किसने मारी इसकै? यो खड़्या जी। अरे, तन्नै मारी है? अरे, बेशरम है, तन्नै शर्म कोनी आती? अरे नालायक, जानवरां का भी कोनी मारै नू तो। के करूँ जनाब, अपणा लछनी पिटी है, अर थारै आगै बतांदे नी शर्म आवै। बतांदे आणी शर्म, तन्नै इसकै मारते आणी शर्म कोनी आई? ये लक्षण काम में इसे करे जी इसने। के काम कर दिया इसा? इब के बताऊं जी मैं आपकै आगै। तो किमे करया भी होगा? साहब, मेरी भाभी नै कुछ कोनी करया, मेरे भाई नै मारे मेरी भाभी कै। घर में थम दो ही चौधरी सो के, और कोई थारै बड्डा छोटा कोन्या बोलणिया? या रही जी मेरी माँ। या तेरी माँ है? हाँ। ताई, घर में तू इतनी बड्डी है, समझदार है, अर तन्नै ये काम करवांदे आणी शर्म कोनी आई? उसका मार के नै क्या हाल कर राख्या है, सारी छोरी फोड़ राखी वा। बाबूजी, मेरा तो बड्डापण छोटापण सब खत्म हो रहा है। मेरै तो इनकी कहाणी ए समझ ना आई। मन्नै तो न्यू कोनी बेरा कौन सी किस खोट में पिटै है। तेरी माँ रह पावैगी? हाँ जी, मेरी माँ रह तो सही। इब स्याणी बणै तू। हाँ। मेरी माँ का अपणा गधे कितनी सफाई देण लाग रही है। तेरा ही बात सही है राजकुमार भाई, हम है पावैगी। ना जी, मेरी माँ का कोई कसूर कोनी, गलती उसकी है सरासरी। उसकी के गलती है भाई? वा, के बताऊं जी, वा अपणा म्हारी उड़ेगी सो म्हारी बेइज्जती है। सारा कसूर मेरा है जी, मैं अपणा घर कोनी संभाल पाई। घर तो इब हम संभाल लेंगे थारा, अपणा आप दूध का दूध, पाणी का पाणी कर देंगे। के बेरा, फिर वैसा वैसा रह जा। थारै लाग्गै ही नोटो छित्तर दो, आपे समझ में आ जाएगी थारै। हाँ, मैं ही पिटणी कस रही हूँ जी, मन्नै ले चलो, इनका घर बस। तन्नै क्यों ले चलांगे, इसनै कोनी ले चलांगे, सारे नै घेर के ले जावांगे। चलो जी, ले चलो। तो चल। चल, हम तैयार सां, कोई दिक्कत कोनी। चल तो, बैठ गाड़ी में। एक बार रुको जी, न्यू बताओ जी, मेरी बेबे क्यों मारे, के कसूर था इसमें? जनाब, देख, लोग चारों तरफ से तमाशा देखें हैं, एक बार भीतर बैठक में आ जाओ, बतला लेंगे। चलो भाई, तेरी भीतर सुण लेंगे हम। आ जाओ। चल भाई, भीतर चल। ये पूछो साहब, इन तो भीतर भी आ गया पा। हाँ, बता भाई, क्यों मारी इसकै? मैं क्या बताऊं जी, बता दे तुम्हें सालू सारी। हाँ साहब जी, मैं बताऊँ पूरी बात के है। असल बात तो या है, आज म्हारे घर की जो भी हालत हो रही है ना, उसके जिम्मेदार या और वो दोनों हैं। इन दोनों ने इसी इसी हरकत करी है जो बताण के काबिल कोनी। भाभी देवर का नाम के, रिश्ते के नाम पर कलंक है ये। तो किमे करया भी होगा? साहब जी, उस दिन की बात है। बस, मैं रही रे। भाभी, तू सै जब तो मेरा जीण जी करे है ना, मैं कदे का मर जांदा इब ती तो। चल, एक बार ना रोणा बंद कर, स्याणा है। अरे इतना भीतर में काला हो रहा था, एक बार मेरा मुंह फूक देंदी, मेरे तै पूछ लेंदी। माँ, इतना बड़ा इल्जाम लगाण लाग रहे आज मेरे ऊपर ये सारे मिलके। वो मन्ने है ना, माँ भी माने है, भाण भी माने है, अरे एक अच्छा दोस्त भी माने है। ये पापी सै, पापी। अर सबतै बड़े तू, अर थमने के गुलछर्रे उड़ाए हैं, मेरे ऊपर तो आंगली टेक दी। मेरा हाथ का ये पाणी पीणा पसंद कोनी करता। अर तू इसका सिर रोल रोल सुआवे, कदे चाह की बूझे, कदे क्यां की बूझे, अर तू मेरे ऊपर ब्लेम धरे है। सुण, तन्ने मैं बताऊंगी, अर तू भी ध्यान तै सुण, कान खोल के सुण। तू एक काम कर, तू चिंता ना करे। अर इब है ना, ये ट्यूशन लाग्या करे को के करया करे है, वो क्लास लिया करे, दोबारा ले लिए। मन्ने 2 साल होगे कोचिंग लेंदे, जब भी किमे कोनी होता, इब के करूंगा? आच्छी बात करे तू, बालकां की ढाल, एक तो रोया ना कर तू बात बात पे, बड़ा ही हो रहा है इब। तो मैं के करूं भाई, भाई अर माँ तो कती कोन जीण दे मन्ने। नू बता मन्ने भाभी, सब किमे तेरे ते बताणा पड़े है। मैं तो माँ भी तन्ने मानूं, भाभी भी, मेरी बेबे, सब किमे तू है भाभी। कोई ना, कोई ना, रो ना। तू है मेरा एक सहारा बन के खड़ी है बस। कोई ना, मैं तो हूँ ना, और मैं उन्हें अपने आप समझा दूंगी, ठीक है? अगली बार फिर हो जाएगा किते न किते। अरे भाभी, मैं नू सोचूं था, मखा किते लाग जाऊंगा ना, तो एक बात और बताऊं आप तै। हाँ। मैं शालू ने बहुत पसंद करूँ हूँ। अच्छा, शालू ने पसंद करे है, फिर इसमें रोण की के बात है? या तो अच्छी बात है। अच्छा, अब मेरी छोटी दुरानी बन के अपने ही घर में रह लेगी, हैं? मेरी तो सारी मेहनत खराब हो गई। कोई बात ना, मैं शालू ने मैं समझा दूं, मेरे घर आळां तै बात कर लूंगी। तू लाग चाहे ना लाग, हैं? शालू तै प्यार करे है ना, तो शालू तेरे लेके आऊंगी, ठीक सै? इब रोणा बंद कर, अच्छा, सो जा, थक रहा होगा। ये बात थी। अरे हाँ बेटी, उस दिन मैं जंगला में के देखूं थी, वो के था? ए माँ, उस दिन इसकी और उसकी कोई बात हुई थी, और फिर उस दिन बस चुप हो जाए तू, हैं? और घणी चिंता ना करया कर, अपनी पढ़ाई पर ध्यान दे। और किते बावला लाग जाएगा ना, घर तै बाहर निकल जाएगा, ये माँ ने भी याद आओगी तेरी। भाभी, तू बता फिर मैं के करूं? किमे ना करे, और माँ नू ये कह दिया करे, माँ तो मार भी दे बावला। तो माँ इतनी थोड़ी ना कहा करे। एक बात बता तू, माँ की बात का कौन बुरा मान्या करे, हैं? इब थमने सारे ने समझाती समझाती मेरी हार होगी। माँ मेरे ती देख किसी किसी कह दे है, मैं फिर भी बुरा मानू हूँ, कोनी मानदी ना। आपकी बात अलग सै, मेरे ते क्या दगा हुआ है? हाय मेरा लाडू, रूस गया जम्मा ए। चाल इब तू है ना, एक काम कर, मैं हूँ, तू इतनी चिंता ना करया कर, अच्छा? और पढ़ाई के ऊपर ध्यान दे ले। ओ ले भाई, बस भी चुप हो जाए, ठीक है? मेरी क्या तो टेंशन ले होता। भाभी, तू सै जब तो मैं जीण ने जी करे है, ना तो मैं कदे का मर जांदा। ऐसा नहीं बोल्या करे, क्यों मर जा, मरे म्हारे दुश्मन है, ठीक है? और चाल खड़्या हो, शाबाश खड़्या हो। रोटी खा ली तने? कित खाण ने जी करे मेरा। बस तो रो ना, एक काम कर, ये देख के सुगला सा हो रहा है, चल खड़्या हो ले और नहाई धोई कर पहला तो, और फिर मैं तन्ने रोटी घालूं हूँ, हैं? जा, या माँ ही समझानी पड़ेगी, ये कोनी समझे तो बालक हो गए। वाह, माँ। माँ, या बेबे का नाश कराण आई थी, ठीक सै, काम करवाण कोनी आई। Our new झूठ बोल के लाग रहे के? मैंने के करया सै फिर? और इसते फालतू के करेगी तू? मैं बताऊं इसने के करया। ठीक है, थारी गलतफहमी दूर होगी। और यो मेरा बेटा बराबर है, मेरे औलाद तो दी कोनी राम ने। यो मेरा बेटा है और इसने बेटा मानू, तो के एक माँ अपना हाथ से रोटी खुआ दे तो के गलत हो जाए? गोडे में सुआ ले है कोई एक माँ अपना बेटा, तो वह गलत हो जाए? और माँ, गलत मैं कोनी, गलत ये दोनों हैं। बेटी, इनकी सोच गंदी सै। यो बाहर तै भी काला, भीतर तै भी काला, और मन्ने नहीं बेरा था इतना बड़ा जुल्म कर देगा मेरी बेटी के ऊपर। माँ, या बाहण होके, बड्डी बाहण थी, नू कह, तू जा अपना संभाल, पानी या देवे, रोटी या खुआवे, इसका सिर रोल रोल के वो करवावे, ये तो बड्डा है। और फिर मैं एक गलत है। मैंने तो न्यू सोची थी, जाने अनजाने में मेरी बाहण गलत राह पे चाल पड़ी और उसका घर बसाणा मेरा फर्ज है, और इसतै बड़ी कोई गलती ना करी मैंने। एक बार मेरे तै पूछ तो लेवे तू। हाँ बेबे, मैं मानूं सूं अक इस सब की शुरुआत मेरे तै होई सै, उस खातर मन्नै माफ कर दिए। मेरी बात कहण पे जीजा ने तेरे हाथ पर हाथ ठाया और गलत सोच राखी। रो ना, तेरे समझ में तो आगी। अरे माँ, इब तो बेरा पाट गया होगा सच्चाई का, जो मेरे ऊपर कालख पोतण लाग रही थी तू। मन्नै थारी सारी की बात सुण ली। सब तै पहला मेरी ही सोच गलत थी, मेरे अकल पर पत्थर पड़ गए थे। लोगां नै सही कही है कि बुढ़ापे में ना दिमाग सठिया जाए। बेटा, मन्नै माफ कर दे। मन्ना, तू हाथ क्यूं जोड़े है? कोई बात कोनी है, कहा अगर इस तरह की कहाणी बण जाएगा। अनीता, देख, मैं माफी मांग तो सकदा कोनी, क्योंकि मैंने माफी मांगण का काम ही कोनी करे। अगर हो सके ना, तो तू मन्नै माफ कर दे, क्योंकि जो अपणे बीच में परिस्थिति पैदा हुई है ना, उन तो मैं पागल हो गया था, कुछ भी समझ में कोनी आया मेरे, मैं करूँ के करूँ। मन्नै तो हमेशा तू ही कसूरवार दिखी, क्योंकि जो हालात बीते ना मेरे साथ, उन मन्नै सिर्फ एक ही चीज़ नजर आवे, तू गलत सै। बस, अगर हो सके ना, तो तू मन्नै माफ कर दे। भाई, आ गई तेरे समझ में? हाँ जी। छोटी सी बात थी और इतना बड़ा बवाल खंडा दिया तन्नै। समझ में म्हारे भी आगी थारी घर की कहाणी। जी। मेरी बात सुन। जी। धणी बीर का रिश्ता एक विश्वास का रिश्ता हो है। या बात सही है जी आपकी। ठीक है, अर ध्यान तै सुण, यो रिश्ता पवित्र हो है। तन्नै है ना गलतफहमी में आके अपनी बीवी पे शक कर लिया। यो कोनी, ये सारे गलतफहमी का शिकार हो रहे थे एक दूसरे के प्रति। भाई। जी। बिना सोचे समझे, बिना बातां परखे एक दूसरा ब्लेम नहीं लगाया करा। इन बातां तै घर उजड़ जाया करा। बिल्कुल जी, म्हारा तो उजड़ गया था जमा। अर या बात मियाँ बीवी बैठ के ना इस बात का हल कर जा रे, म्हारे ती नौबत कोनी आवे रे। बिल्कुल जी। कि आज मैं थारे घर ना कोनी आवां रे हम आज। हाँ, या बात सही है जी। बताओ मैडम, क्या करना है इब? ना जी, मन्नै कुछ कोनी करना। मेरी माँ का समझ में आ गई अर मेरे धणी का समझ में आ गई। अर जो मन्नै सब तै बड़े गुनहगार समझे थी मेरी बेबे, उसका समझ में आ गई, तो मैं मेरा बस्या बसाया घर नै उजाड़ना कोनी चाहती। ना कहण दो तो ला दूंगा झाड़ा, मार दूंगा दो चार छित्तर तो। ना जी, मेरा मकसद यो कोनी था, बस इनका अक्कल आ जा। दूसरी बात ये जो इनका गलतफहमी हो रही है ना, बस वो ठीक हो जा, बाकी और मेरा कोई मकसद कोनी था जी। ये काम ना करियो जी। ना कोनी। देख लिया होगा, इसी होया करा घर आली। बिल्कुल जी, मैं ये होया करा घर की लक्ष्मी। मान गया जी। ठीक सै बेटा, सुथरी ढाल रही हो। आ गई होगी बेबे तो समझ में। हाँ बेबे। आपको भी आ गई होगी। बिल्कुल आ गई। माँ। बेटी, और कुछ नहीं कहो। थारा सारा के समझ में आ गई? आ गई जी।